तो जय जोहार संगवारी हो, हम उठ गेन बिहानी भाई, बिहानी वाले, अउ बिहाने से उठथे कोन, संझा कुन थोरो उठथे। अरे, मोला लगथे उंघासी उठे हूँ तब ले, लेकिन उठेच लागही, नहीं उठहूँ ते कैसे बनही? तो चलो, हम जात हन अभी उठ के काम बुता करबो। पहागे का रे? ओहो, अतिक पहागे हूँ मैं, सुतेच हूँ। मोर दाई मोर बखान डारही। एक्सक्यूज मी, कोई हो क्या? उठो ना प्लीज। नहीं उठे, नहीं उठे दे जाने तो हमला का करना है निपोर के। ओहो, अतिक पहागे और ददरी। हमें सुतेच रहे, हमला का लेना देना है यार। चलो छोड़ो, अपन जाथन अपन काम बुता में, हमन आगे रंधी खोली में, अउ रंधी खोली में देखेन त हमर भात उफनावत हे, ये दे। हाय, अभी मोर दाई मोर बखान डारतिस रे। बाज गे, बर न रे, बर न रे आगी, बर न रे, बर न रे, बर न रे। मैं थक गे। हमर दाई भात ल मड़ाए के कहाँ चल दिस, हमला नहीं जानत हन। अभी हमर भात गिल्ला हो जा रहतिस, अच्छा हो गए कि गिल्ला नहीं होइस। हो जा रहे में हमर दाई हमला बखान डार रहतिस कस के। अभी हमन भात ला पसो दिन, भात ला पसोने के बाद, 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 अरे जल्दी पसो यार, जल्दी। अतिक टाइम तो मोर सुत उठे में घलो नहीं लगे, जतिक टाइम एम लगत ही। हमर कोनो जिन मड़ा दिन आगू ढन, अउ भात मड़ा दिन पीछू ढन। हमर दाई ह हमर घुघरी साग रांधिस हे, अभी हमन ह जावत हन बरस बनाए ला। अभी जावत हन बरस बनाए ला, अभी हमन बरस बनाबो। ए देखा संगवारी हो, हमर दीदी ढन भाजी पाला, धनिया, मेथी सब जगा दे हे। अब जगा हे त कैसे करबो? ए दे हमर बरस झोरा झोर एक नंबर हे, सिर्फ एक ही ठन। अउ ए बरस, ये जीभी, अउ ये कोलगेट कहाँ हे रे निपोर के? हाँ, मिलिस, मिलिस यार, मिल गे कोलगेट। अभी हमन जावत हन इकल न रे रोगहा, इकलत नहीं ही। अभी बनाएन घसर, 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 घसर। मोर चेहरा ले ज्यादा तो मोर दांते ह उज्जर हे का जी? हव, सही लागत हे मोला तो। अंदर बाहर सब साफ करना हे तब अच्छा ही। अउ एदे पानी फोकटे फिरी फिरी बोहावत हे। अउ घसेन हमन अपन दांत ला अतिक जोर जोर से, जोर जोर से, मतलब साल भर के ला एक एक घाव साफ करत हन तइसे लगत हे मोला तो। सही में मोर चेहरा ले ज्यादा तो मोर दांते ह चमकत हे। अतिक पंडरी मैं ह रहे रहतें ते का हो जा रहतिस? नहीं हो, लेकिन छोड़ो बात ला, अब का करना हे, अपन अभी मुंह धोना हे। बस रे भाई, कतिक धो डारहूं। हो गे, हो गे, हो गे। तो संगवारी हो, अभी हमन ह मुंह धोबो, मुंह कान ला धोएन, अभी जीभ ला हमन ह रोक, नहीं रोकेन का? रोक, हमर साबुन ला कहाँ कर डारेन? कोन ले गरवा खाथे का रे? रोज रोज के हमन नहा के साबुन गायब हो जाथे, रोगहा नहीं तो। पता नहीं कोन लेग जाथे, कोन नहीं लेगे, समझ नहीं आए यार। हमर साबुन ला समझ ही नहीं आए कोन लेग जाथे ते। अभी मुंह कान ला चिकन धो डारेन, काबर के सुत के उठे हन, अउ सुत के उठबे त मुंह कान ला धोए ला लागथे, हाथ पैर ला धो डारे हन। हाँ, इकल न रे, भरा गे हे, का करबे नाक में, अइसने नाक में भरा रथे तहन भई गे। अभी हमन ह जावत हन, मुंह कान ब्रश कान बना डरेन, अभी जाबो हमर खोली में संगवारी हो, जिहां ले हमन अभी सुत के उठे रहेन। अभी सुत के उठे देख सकथो मोर खोली, जेन ला मैं सजाए हूँ अपन तरीका से, अउ अपन तरीका से सजाए हूँ, अउ हाथ पैर ला ऐसे पोंछना है एकदम साफ सुथरा लगने खातिर। अउ पोंछ डरेन हमन टोपी, ए बने रहा रे टोपी, खसकथस काबर। अभी हमन चल दिन अपन चाची घर डहन, चाची घर डहन गेन त सुना सुना लागत हे। एक्सक्यूज मी, उठो ना, कितना सो गे, धूप में सो हे संगवारी हो, देख सकत हो। अभी हमन जावत हन अपन घर डहन, अउ हमन चाची ल पूछेन बाबू मन कहाँ हे, ते चाची मन किहिन कि बाबू मन बखरी डहन हे। ते संगवारी हम बखरी डहन गेन, ते ए डहन देखन तो ते अलगे किसम के चलत हावे, अलगे किसम के चलत हावे। देख सकथो हमर दाई ह बांस के भारी बनाए बर सीकू निकालत हे, अउ ए दे हमर बाबू, रोना बाबू, जेन ह हमेच मन ल देखत हे। ई ही ही, एक नंबर। ए देख सकथो एक झन बाबू जो हे नंगरू बांडू हे अउ रोवत हे, पैसा मांगत होही ओकर दाई ला, मैं जान डारेंव। अउ ये देख सकथो, ये हमर बाबू, जेन ह अभी मंजन मन हो खाथे, ये नशा चीज नहीं करे, रोगहा नानचुन खावस अउ नशा करबे। त अभी हमन ह हो गेन गली खोर डहन आएन, गली खोर में आएन त गली हे सुन्ना सुन्ना। गली में कोई नहीं हे, कहाँ चल गए त सब झन? एक्सक्यूज मी, हो गया दवाई, प्लीज। एक ठन गली में कोई नहीं हे रे। कहाँ चल दिन, कोई पता नहीं, कहाँ चल दिन, कहाँ नहीं जाए। अब देखथन बड़े डहन, ओ, भाभी रांधत हे साग भात साग। अउ देखो ये नोनी मन ह जोन हे खाना वाना बनावत हे। अउ एदे नोनी ह स्कूल जाए बर तैयार होत हे, त एह अभी स्कूल जाही अउ स्कूल जाही तहन ये देख सकत हो अभी एढन ह नोनी मन ह धान हे। अभी हमन जात हन बखरी डाहन, अभी बखरी डाहन जात हन, तहन हमन ह देखथन, ये देख, भका भक ईटा बनई चालू हे, मतलब अभी नी बनाए, सांझ को बना हे, अभी रखे हे, अभी हमन जावत हन। अउ ए दे नोनी मन ह अभी भात खावत हे। सब झन मन अभी स्कूल जाही, तेकर सेती भात खाथे। ये हाई स्कूल वाला, ये मिडिल स्कूल वाला और ये प्राथमिक स्कूल वाला। तो गाइस, देख सकत हो, अभी हमर हो गे।